नमस्कार दोस्तो, में कल्पना परतियै थुआढ़े अग्गें प्रस्तुत आं फिरी शेख फयाज हुंदी कविता लेइयै। ते मिगी मेद ऐ जे पिछली बारी आंगर गै इस बार दी कविता बी तुसें सारें गी जरूर पसंद औग। ते कविता दा शीर्षक ऐ झफ्फां। छोड़ अड़ेआ झफ्फां मारना, छोड़ अड़ेआ झफ्फां मारना, कुंगली बरेसा गी न्हेरे गालना। नुहार सन्हाकड़ी दिक्खियै निहारना, नुहार सन्हाकड़ी दिक्खियै निहारना, भुक्ख त्रेह् बिस्सरियै पैंडे खसारना। छोड़ अड़ेआ झफ्फां मारना, छोड़ अड़ेआ झफ्फां मारना, मुंढ छोड़ियै डाह्लियै रांह्बना। कुक्कड़ियें दे थाह्र कुक्कड़ें गी पालना, कुक्कड़ियें दे थाह्र कुक्कड़ें गी पालना, आपूं फकोइयै गुआंढियें गी जालना। छोड़ अड़ेआ झफ्फां मारना, छोड़ अड़ेआ झफ्फां मारना, घुग्गियें चा घुग्गें गी तालना। सोए मादियें चा नर तालियै मारना, सोए मादियें चा नर तालियै मारना, हत्थ मूंह् बनाइयै बैरियें गी बंगारना। छोड़ अड़ेआ झफ्फां मारना, छोड़ अड़ेआ झफ्फां मारना, लिस्से गी सरे जलास ललकारना। जाबरें गी हत्थ ब'न्नियै कुआलना, जाबरें गी हत्थ ब'न्नियै कुआलना, घरै आह्ली गी ठेडा मारियै ठुआलना। छोड़ अड़ेआ झफ्फां मारना, छोड़ अड़ेआ झफ्फां मारना। धन्नवाद। नमस्कार दोस्तो, में कल्पना परतियै थुआढ़े अग्गें प्रस्तुत आं फिरी शेख फयाज हुंदी।